बक माई 6 महीना आइल बिया त रही 6 महीना के बाद विदा करिए 2 महीना कहले तब कहते कि 2 महीना रही। अच्छा कहे दे उनकर काम हो उनकर परिवार है त कहियो ना लेकिन कम से कम दशहरा तक लड़की मन मेला ला देख के जाए के अरे मैं मेला देख के जाए रे बिछिया मौसी से त हमनी के जाइम जा मेला खइला पिला खातिर रुक टोक ना ना कुछ ना ए मुझे लगा ले बू दत्ता लगा दी है यो लगा दे कल अच्छा लगा देले बालू त हई लगेबू त ठीक दाई में लगा देता नहीं एक तरह ठीक लागत कुछ कह भौजी सज जालू त तू केतना नीक लागेल एगो बात याद करिया भौजी हैं चल जेते ई मत सोचिया कि भुला जी हमनी के हैं करबू नु फोन जाके लाइन जी ऐसे काहे कहत नहीं भौजी जाना तालू जब आई रहू न तू त गांव घर में हमनी के कहत रही सा हमर चाची के लड़की हियर ने हवा वो कहत है नु कि त अपन भौजी के ना देखाई बू हम ओकरा घरे गई रही नु त हमरा के ना देखावत रही त ऐसा मु कदनी कि हमू ना देखाई भाई पहनबू सड़िया में लगा लो छोड़ रुक जाओ बाद में लगाई है ए भौजी जा तलू भैया के राखी बने के त कह देले बालू नु भैया के अपना कि बना के हमरा के रखले रही सोना के चीज अब जवन दिन तब नहीं ना देम जी अब का कही के भइयो तो गरीबे न बड़न आए भौजी ई का कहतलू ई कहे के चाहिए तारा कि जाय दी बुची जे हमारे भैया के जन जूरी आटी तेने न दे मांगे त ना न जाई ई कह गरीब मरीब काहे कहतलू गरीब अमीर त सबे बाटे अपन आप के तो जवन बुझाई तो ना करी हां अरे मछियो देख भौजी के तैयार कर देनी हो गेली तैयार। हां हां मम्मी जी जा के रानी कतना नीक लागत है ये कोई ना एक कोने एकदम कठपुतली निया लागत कितना एगो बात सुन ला जात तो ठीक बा लेकिन आई सोना के गाना गुड़िया पहन के जातो तो जे छोड़िया मां ठीक बा मम्मी जी हेरवइया मां हां ठीक ना माई के दे दे पहन के जात वैसे ही पहन के आई हो अच्छा ठीक दिन नहीं के रह के हम लगले बबुआ के भेज तो काहे मम्मी 10 दिन ना रहल जी आ तो 10 दिन रही 10 दिन 15 दिन रही अपन घूम फिर लिया ढेर गांव में ना मत घूमिया अच्छा ठीक बा मत देख जे हई कहा हार हटे अच्छा दरा बोल यही नंबर बोला ए सारिया देतनी कटा बना अपन जी पहनिया ओढ़िया ना भौजी हां रख दे अपने देखी गांव में ढेर घूमिया उमिया नाच ना तो जानते बाड़ू गांव घर के आदमी देखला त कुल कैसे ना हे दादा पूजवा कैसा लागत है पूजवा कैसा लगते हाई लागी ए भौजी घर अपने गांव चल जेबू त अपने मम्मी ना घूमम भौजी अपने घर अपने गांव में जाइबू त अपने सखी और से भेंट करबू नु काहे वीडियो कॉलिंग में देखाई अपने सखी और के अच्छा ठीक बा दिखाई अब ढेर बाजारी में मत जाइयो ना तो तार माई वही कर कहत रहे तो बाजार पे के बुचिया घूम लिया ए मैं भौजी आई रही त तनी मनी सावर रही है जोरी गोरा आ गई ना भौजी देखिए निहार दिया सा ढेर गइला पर गांव में त ताके निशा निहार देवे निशा ओइसे कनी आज जैसन देई बा ओइसने होके आवे के चाहिए दुबरा के मत आइयो अपने ठीक बा मम्मी जी तो के दुबरा आया ना तो हम तो फोन पे कहिए दे हम तो फोन पे कहे दे हमर लड़का के लिया लिया के काजू ह त किशमिश ह त छेना खियावत पियावत हसन दे कैलस आ जाए हम तो जाए देवे के मने ना रहे लेकिन ये सोचन तो जाए द रक्षाबंधन के दिन बा राखी के दिन बउए तो सब भाई इंतजार करलसन अपना बहन के यही के चलते कनी तो जाए घूमी आव ना तो हम ना जाए देले रहती जना तू अभी रखती दम सोचले नहीं 2 वर्ष जले हमरा के ना ते गो ना दे का रे बाबू आगे न भैया दूधवा बैठा दे बैठावा त नहीं अब तो ई चल जेबो हमर नीक नहीं के लागत देखत हेकारा में माई हमरे काम करे के हेकारा में जन पैसा देले रहली इनकरा के देवे खातिर 1500 रुपया डाल देले बने ठीक कइले भाई छोटिया हां भैया ना मम्मी जी हो जाइए तना में आ जाए द बबुआ देबे न करी पसार दे आ तने रुका भौजी एक कुल साड़ी माड़ी फिचल बाटे जा तनी हम पसार देता ने एक नहीं देखा अभी सोचत तू तो खुश बड़ अपन नैहर जात तो अपन माई भी लेकिन हम सोचत नहीं तो फिर हमारे चूल्हा जारे के पड़ी हिनका उतना बनावे करे के लूरे नहीं के जाए दे मम्मी जी आ जाई तुरंत हां तो देखिए जाइए तो भुलाइया मां ठीक बा फोन करम ना तो भुला जाइए मजे भुलाइयो ना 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 भूले ना ना फोन करम अपन बबुआ चलता लता है इधर त आवा चलत अरे मतरिया डाल दी ना तारा तू बेगिया में हां आवा आवा ता कनिया कोई जे का काला जीरा कहां धन देनी सुबह रखिन के लिए तो जीरा कहां देलू रख किचनवा में बैठे किचन रख लो ओकरा में दूब डाले के बा ओकरा में हल्दी डाले के बा ओकरा में पैसा डाल के तारा के देम खोइछा न देबे खातिर लिए नहीं किचन में रख दो रुको त हम लेके आवत नहीं रुक जा तब का जयमाल पे चढ़े के का विचार बा भैया संगे नहीं हां ना कितना मन में लड्डू फूटता
तो नैहर जाला त आदमी ना मन में लड्डू फुटेला। अरे दादा काश हमू ससुरारी जैती त कितना मन। चली रहुओ, हाँ चली रहुओ। हमू चली। हाँ अच्छा ठीक बा, समय मिली तो चलम। कहला हनी कि अपन बढ़िया से सर सामान रख लिह, अच्छा जवन गहना बुए। ठीक बा। आ खाए पिए पे ध्यान दिह, है ना। हाँ इना कि अपने शोक में जन रही हमार ज़्यादा टेंशन न लिह। ठीक बा। हम जो टेंशन तार ना लेम, है ना। तनी कम घूमी ह गांव घर में, कैसे कि देखा अब कुंवार नहीं खूब, अब शादी उदी हो गई बा। ठीक बा, ना घूमम। हाँ ना घूमम ढेर। याद पड़ी कि ना? काहे ना पड़ी? हाँ काहे ना पड़ी? चल ठीक है बात। कबो कबो मन करी तो फोन करी ह। काहे फोन हो तो रोजे नहीं करब, उसे काहे कहते नहीं। का करी हो, देखो एगो बात कहतनी। हाँ। हमू दूसरा तीसरा के सुनत रही कि मेहरानू आई तो आदमी कहत रहन कि होइसे ना होइसे, मगर असली दर्द असली पीड़ा जानी नी ना कि अपन अपने होला। तब का अपन अपने न होला? तारा महसूस नहीं होत काहे नहीं हो? कि केहू के छोके जाता नहीं। अच्छा। हाँ ओ जुग से अइलू त माई बाबू में मुँह माया रहे ना। काहे ना रहे? ए जुग तो रउआ खाती नहीं खे। अरे दादा हो दादा। ठीक बा, कहनी कि तैयारी वारी करा, कोनो चीज़ के कमी होई तो हमार भी फोन करी ह। ठीक बा। पैसा वैसा चाहिए ना मम्मी जी दिले हैं 1500 रुपया। अच्छा ठीक बा, अगर कोनो बात हो कोनो चीज़ खाए पिए के करी मन तो हमरे फोन करिए, ऑनलाइन कर देम हम। ठीक बा। ठीक बा। कितना नीक बाड़ी मम्मी जी, हम बड़ी सोचत रही कि कैसन मिली हन जा यहाँ के, कितना बढ़िया बानी, बहुत रात रही कि यहाँ के कैसन मिलम, कितना नीक बाली जा। चल जाए तो का करब, जैसन बाली तैसन ठीके न बाली जा, सब कोई बड़ी अच्छा बाई जा। देखो ना हमार लड़किया आवे वाला बिया ना तो 12 बजा देलस खाए करे में। कने बा? अरे खैका ना बनल हो, छौड़ा जाए वाला नु बा। आही मम्मी जानता नहीं और तो हनिया बोलिए देले बजा तनी चौरा मिलावे, बबुआ उठ गइला खांसा त का जाने का है, तबियत तो को ठीक नहीं के लागत तो करे के बजावे करे में। इना के तन किसी जवानिया कपड़ा पर ध दी करुआ बा, करुआ तेलवा जोरे। ले रही रउआ कहनी के हे जे बांध दियो। कहां भी बुची है बड़की? घर का जाने बाहर निकलल बई की घर में बाई। अरे छौड़ी माई आइल बानी गोबर हटावे। देखो ओने लागल बिया, जा सर तारी छाड़ा त खिसिया लगी। गाड़ी कइले बा ससील के आ उ बड़ा हट ससीला बा। हैं हटा दनी गइया हो गले रे कनी नु। पूजवा कहां आइल बी अभी? अभी कहाँ आइल बिया, अब त जात नु बकड़िया लेके ससीलो लगड़िया। ओहो हम कने के आधा दूर पहुंचई हन जा। पहिला पहल के माने उ पहुंचाई है संतर दिमाग में थे। अरे हु गाड़ी आ गइल। हां खाना वाला बनत हो? खाना बनल चाउर नहीं की मिलले तो जो जल्दी लियो पूजवा के। मम्मी हो जा उतार देनी भातवा, उतार दे। जा जा पसावा जा। ए नानी रे हम जाई मामा साथे मौसी के लिए आवे। मौसी एजन होतिया तब साथवा जाए का करबे, जाए के बाद सांझ के लिया के चल। त लिया के जो अरे भर रहती हैरान हुई रे। गोड़िया में बैठिए कुन जाए के बारे में आई। अरे कर फराक बढ़िया किनाइल नहीं के का शिकायत न हुई रे। ना ना यार त किनत नहीं खाता का शिकायत ना हुई। अरे फरक के खराब बा। अरे बड़की रहे दे, छोड़ते ही समझत नहीं से नया हिताई बा, अभी नया नया गुल बिया पूजा बा। और जो का कहिसन कर सासु पाका के घर बा उ कनी के कहिसन के कैसन कैसन आइल बैसन। अरे माई त हमर लइके खराब ही रे। ना खराब के करिए भरनु बिया एगो। अरे छोड़ी तेहू तिल के ताड़ बनावेलिस, मन तनी नया हिताई में बाल बच्चा के ना भेजे के चाही तनी। हां जेदर मत जो आ देख अब खाना उना बनाए मनी के लेट होई ना खाना भात बन गेल, पसावत ये मारो भात तन नीमक छिड़ के खा। नानी हमर दादी का कहले कहले अपन नानीए पगोल बिया। हां तोर दादी बड़का भा का बिया हमरा ले सुनो तबे नु। अरे हम का कहीं का ओने से ले ले या निमन किन के राखी। अब ओने से ना ले मौसी आवते न बिया कि नहीं नु जा आवे त मौसी के हम मौसी चलल जे मले। ए मैं ठीक बन वही पर चल जाता नहीं ये कुर्ता पहन तब का बहिन के जाके कौन ससुरारी है कुर्ता पैजामा पहले ला ए जाए दे गरीब रह रुक तोरा के मार भात भुजिया लेके आवत हां नहीं। तो अचार दे जु अरे भर दिन तो लगे सना खा के घर से निकलल जाला, अपना घर के खाए ना हैं। जा तनी बकरिया के भूसा में दे। हां जो बकरिया के भूसा बा कहनी ना सांझ के शाम तनी बकरिया रोड पर चरा आवेल बेस तो असै पैसा लेबे जो। आ लड्डू बीमार बेटे ओकर के ठीक कर संताबे न ओकर के राखी बान हम। हां ठीक हो जाई जो दवाई ओकरा के करा देतनी माई का करी। चल जो ब्लाउजवा में लियो ले आओ। अच्छा जा तनी
का कहीं हो हमार नाती के जन कौची कह देते सन खान मनाइले रहत हुए जा तनी डॉक्टर वाले तनी दुखरा के दवाई ले लेंगे ओकरा के ये दादा का करी चली बाहर झाड़ दे भौजियो के निकले के टाइम में ना तो ये कहा जाला कि घर में बेटी पतो निकल जानी से ना तो झाड़ू ना लगाओ जाला का करी ऐसे सोचने के पहले ही बाहर दे ना तो भौजी चल जाए तो फिर झाड़ू काजी गोड़ लागत नहीं खूब खुश रही तुरंत रउआ एगो से दूगो हो जाई दूगो से 8 गो होई आशीर्वाद देतनी कि बढ़त रही का है हमारो आशीर्वाद रख लागे 2 से 4 गो कि 4 गो से 8 गो कि 8 गो से 16 गो कि 22-23 गो मत करम बहुत खर्चा बा कमीनी कम बा काहे जी हाँ अगर रउआ में चल सकत तो चली कोनो दिक्कत नहीं के 22 गो वाला में ढेर बोली निकलता अगर मिल के कोनो काम कइल जाला नु तो बुझाला ना ठीक नु अच्छा हाँ तो 22 गो करे में अगर साथ देम तो और बढ़िया रही और ये सब समाचार सुनाई और सब बढ़िया बा अपने सुनाई क्या चलता पढ़ाई चलता है कुछ और ना जी पढ़ाई लिखाई चलता चलता नु पढ़ाई फोकस बा नु आजी पढ़ाई पे देखिए हम फोकस करी ना इधर उधर ना रौरा जैसन की बिटिया पे फोकस करत अरे नहीं यार आप तो बियाह तब रौर दीदी के का हाल चल बटे इनका हमार हमार भौजी के दीदिया ना छोटा की जानी के जन उधर अमल पूरा जन जानी के सदिया भइल बा अरे वो बड़ है ई छोट है अच्छा तो वो नहीं के ठीक बा हाँ हाँ आपन बताई छोड़ी दुनिया के समाचार राउत समाचार खातिर हम ललाइत रहीने ठीक बानी हम खुशो लागत नहीं खुश रहब ना ठीक नु हाथावा दूरे राखी एकदम छिनार लेखा करत नहीं रौरा अरे बाबा जी आ गुलबनी खुश रही तो हे जाक तू खाड़ करैले बड़ू अरे तरी अभी तो बाहरत रही यहाँ का बजल तो घर में ले जाई पानी वानी पियाई जा तनी पानी उन पिया के ए भौजी तार भैया आइल बना हो पानी वानी निकाल के रखो टेबल पे ये जे ले चिल्लात ये टोला में के आदमी ले जनवा दे पूरा तो हमरा भौजी के भैया आइल बना तो का हो गल आइल में तो कोई जानिए जइता तू का चोरी का चुप पे आइल बनी का यहाँ के जब ले सुनले भी तो भौजी जइहन तब ले उनका डंग नहीं खे छोड़ले जान जाई आए का करी जी तो जैसे लिया के जाते न वैसे दिनों धरे खातिर तैयारी राम जा बुझाइल ना जैसे रउआ एक बात पर विदाई कर देनी वैसे हमनियो के एक बात पर विदाई कर दी हां तो चली घर में पानी वानी पी आज तो रोए का बा मन हो तो वो चल चली साथ बात जी गड़िए में हम का करे दे अरे मैं यार आई जा चला चाहिए ये बना दे तब से पिया दी कहनी कि सड़िया बिया तू ले ले बड़ो ना वो कहीं के ले ले हैं नहीं ले ले वो ना ढेर साड़ी के कौन काम बु हल्का फल्का अपन पहन लिया आ सुना एगो और बात बताओ तनी लड़की जाली सनु ससुरा से नहीं घर तो जान तो एगो गलती करेली सन नाइटी पहन के चारों ओर घूमेली सन तू नाइटी जन पहनी ना जे हमार वो भैया खिसियाए लागेलन बड़ी हाँ ए से कि मान लो कि जब शादी ब्याह होए गुल जब हमारा लुगा पहनही के वो तो काहे ना हम लुगा पहनम तब का हाँ ना पहनम चिंता मत करिए हाँ ये जी रउआ आइम ना रक्षाबंधन के शाम के बुची जी से राखी बनवा के मान लो कि टाइम मिली तो टाइम निकाल के आइम लेके मन करता ना हाँ आइम हाँ हाँ आइम अच्छा ठीक बैसन गौर आ सुने गौर बात कोनो बात के चिंता मत करी अच्छा, ठीक। बढ़िया से खैया देखो आई भैया आई नहीं हाँ भैया खुश रही बोला तनी ठीक बा नु ठीक है हाँ मम्मी जी देखते हैं निकल जाता अरे का करब हो में रहेला नथुनिया में ना तो तारा के तो नथुनी कहनी पहने के तो अजी त टेम्पू लाइल बनी कि बोलोरो ठीक बड़ा ना भैया ठीक है तैयार हो गई बस काजी हाँ, तैयार हो गइल चलो खूब बोलो आइल बा बोलोरो नहीं जाते जाने की टेम्पू पे हम विदाई ना करती हैं इतना याद अब रखिए ये विदाई करे लगब तो मीठो पानी पियाइब कने लिया हो कहां भेलू मीठवा हाँ चला भैया घर में पी ली हो भौजी कहां निकाल के रखलू मीठा पानी ऊपर या से खाना बुझिया देता तो मीठा पानी या खाना पीने में टाइम वेस्ट मत कर खा लो पनिए ना पिए अरे हमारा आई बवन अरे ठीक बा महाराज जी हो कामे खातिर आइल बनी कहता ना ड्राइवर से भाड़ बनाइल बनी हाँ आराम से खाना बनल बा 2 कवर खाई आराम करी 5 मिनट के बादे जाइन जाओ जा भैया के खाना वाना निकालो ए भौजी निकाला त खाना तनी दुकान 1 घंटा के रास्ते बकाता ना जल्दी पहुंच गइल कहनी कि सुनी अब तो ऐसन बहु है रक्षाबंधन पर्व त्योहार ह पर्व त्योहार बीत जाई तो रउआ सब हमनी के जहिया माने फोन जाई विदा कर देम जा जनी ना अरे महाराज तब विदाई ना करब हम पहले ही कह देले बानी यहाँ के माइले बतिया ले बानी समझन जिले तू चिंता मत कर हाँ मान ली कि अब देखता ही मनी काम धंधा के कुल दिन बुए अब ये बाड़ी है घरे देखे ली करे ली सब कुछ अब यही में देख लेम जाए थी मत करम जहाँ ना अरे महाराज जॉब को अब तब विदाई हो जाए बाबूजी के कैसा समाचार बा ठीक बनी वहाँ के ना ठीक बन हाँ आई होएगा बाबूजी बात सुन ले ढेर दिन रखा मत कनिया के ठीक ना
जैसे हम विदाई करत नहीं एके बात पे वैसे ही रौरो सब एके माने बात पे का विदाई चाहत करत नहीं कि नहीं। 5 दिन पर विदाई कर दी। ना 5 दिन पे ना। ई तरह वाला देखा तनी त हमर पर तोहर के बा। मम्मी जी पहले जाए दी तब न विदाई के बात होई रहुआ खाली विदाई कर। अरे काहे ना करी उहे हमरा घर का लक्ष्मी बाड़ी एगो बेटा पतोही बाड़न जा एगो बेटी बिया उहो पढ़े लिखे में तंग रहा हम तो जानते बन त रोगिया दुखिया बानी आई हमरा अच्छा से कुछ ठीक बा होते 2 नहीं। महीना रहली अपन आज। ना देखिए दो महीना ना। अब दशहरा वाला सिस्टम जन लगाई 10 दिन खातिर भेजा तनी और 10 दिन में ले आई फिर रौरा काम लागी रौरा कोनो मौका पे खोजा हम अपन पतोही के हम विदाई कर दी। चलिए आगे ठीक के ना? बात माई ले कॉल फोन भाई पर, ठीक ना? पानी उनी लावसन कम से कम। अरे लियाओ अच्छा, सब ले आओ। घरा में जाके घुस ई ना बुझाला कि इतना तावेलन त मीठा पानी लावल जाला। हां छोटिया हां भैया कहाँ बैसे रे पानी उनी ना लेवेला रे। अरे या मत खाली निकालत न रह हो भैया कोनी खाना काट दी। खाना रहे तेरी खा के चलनी कितना देरी भइले खइला मोरी खाना तनी खाना खा के चली हो। सब्जी अब का खाई बोली जम कहीं तेन बनवा दी चटकार तो दाल भात सब्जी तो बनले बा पापड़ ऊपर छनाइल बा बोली फुर्सता हम आई मुंह खाई हम रहुआ हाथ से ठीक नु काहे टेंशन ले ले बनी हम सोचते बनी बहन के लिए ते खातिर ढेर लभाइल बनी अरे हम तो कहत नहीं कि रहुआ सथवा चल चली चुप रह जगह बाव में आराम से 10 दिन रह आज गाँव में हम अपन ऊ बढ़िया खेत धान के देखाई कि मियाँ जरूर खुश हो जाई। जब रौरा के अजीब बातें करे के रहे तो भौजी के मोबाइले पर काहे ना फोन करनी होती कि भैया के मोबाइले पर कहनी कि बात कराओ तो भैया बात करई हां अच्छा कोनो गुप्त नंबर नहीं रखले चोरी का मोबाइल रखले बनी ना। अच्छा तक अब की कर लिया के आई नु वो ले आई सिम डाल के। भौजी से मत कह काहे कि भौजी कह दिए के जन भैया से तो भैया हमरा के मारे लागी हम अरे हम पहिले ना कह काहे टेंशन ले ले हम अपन गुप्त बात दोसर ले काहे कह ठीक नु ठीक बाटे लेकिन एगो बात कही कहनी से हमरा के प्यार हो गइल बा। प्यार तो देखी रहुआ हमारा होइए गई रहे ऐसा बात थोड़े बा लेकिन हाँ चलो खाना काट देनी खइबो ना। हाँ हो खाइब ना चलो चलो लेकिन खाए के मन होता नहीं कोई खाली चली बस होता नहीं बहुत कम खाई ने पूछ ली का रे खाई ना हम ज्यादा ना, चलो, चलो ठीक कह यहाँ से तो हमारे दिल लागल बा मतलब दिल का बात जो हमारे दिल में रहे बोल देनी यहाँ के खुदे बोला आ मोबाइल कहता चोरी का दे के तो कहाँ रखब धीरे धीरे भौजी के सटियावे के ना पड़ी हो हैं का करत अड़ू हो घरमा में हैं का दीदी ई नइखे बुझा कि तनी घरवा गोबरी क दी गोबर लिया के धइले बिया लइकिया हमर तब मटिया के घरे में बाड़ू सुत रहत अड़ू सूत काहे रो तड़े माने नाहू रोइनु त झूठ सच को कहियनु के काहे रोत तड़े बाग दीदी हमर शौक लागल बाई बुखार आइल बा लइका सर्दी आइल बा चलो चुप रह सुतावत रही तबे नु नहीं खिली पत धो मतलब हमारे नु घरवा आज आवत तड़ी आई बाकी देखा तड़ू की पीना बहनिया मरावत ये पहले नए नैनु त मार तनले बाड़ू ए घरवा के नु होई जी त पहिले आवत जात का भाई काहे पहले शादी भइले त पहले आई पहिलावत त उहे नु काहे त काहे रउआ सब नहीं के जाना त भौजैया लड़कोर बिया त कैसे कैसे करी माने दे देबू नेहावा के लइकवा खिलावे के त उ नहीं के खिला सकत भागल त बाड़ी उहो का जाने के कहाँ भागल बिया उनका पुरसा बरियत रहलिए बकरी बांधत रहलिए देखनिया कहाँ बगल बनी हमार लड़की घुमा कर ना आइया तो ये जब करते बानी जान जिया मामी हमारा लागत नु रे मम्मी मौसी होती तो भीतर भीतर खिसिया तड़ी मामी आए बुच्ची ऐसे काहे ई काहे कहतनी हो? जी ना जी रउआ सब ना रहे नी जत अकेले घर में मर भूत बन के रहे के परला हम ही सोची ना जाननी कि कैसे रहतनी ऐसन बात नहीं के दीदी चल ठीक बाटे देखावा मत कर आई तनी हाल तू की लिप द का बनाइले बड़ दाले भात सब्जी न बनैले आलू के बजा का ना छलू है हमन ए मम्मी सुन ना हमनी का तो दाल भात ये चोखे बना रहे पूरी आ जा वो तनी पहली छाने। पहली बार आई आवत ये नु तो पूरी खीर बनावल ना चाहिए बुची अइहन त वही घर अपन तो अब कब बनी हो अब तो आइले बोलती है ऊ अब जा तनी हम हाली हाली करे रहू सब त लाग भीर के करवावत अब नहीं जा माने हमने के बैठल बानी जा घरवा में के कामवा ना करबू बहरिया कमनी के करतन जे त देखो तनी माई से नहीं के ओकर अपने हाथ में चोट लागल ई बाटे सोचते कि हम नहीं खिजत नहीं हरवा यही से खिसियाई रहते तो तार भाई बाहर बांध त का करे जेबू अपन नहीं के केतना राखी बोले नहीं बुची केतना बोले नहीं रहुआ हाय देख हमर लड़की के टोना मत करिए नी असही नजर याद देते ऐसा खेलवाड़िया कहते सकने हवा बुढ़िया लेखा बोले ले बुढ़िया लेखा बात करे ले हैं
कोई कुल कहला का जरूरत बाटे देखो एगो टोने कोइल ना कहला के टोना लागल बा इनकर मम्मी है माने हम टोना करत नहीं इनकरा के अरे बुचिया जागी त बबुआ के धलिए ठीक बा चल तू अपन काम में लाग जा काम कर ले ले का ये कहाला हो ननद के घर में कतनो काम काज कर देबो ना कोई माने वाला नहीं के सब कोई के लागेला कि हम बैठल बानी काहे हमारे इते चुकी पिरुआ भर के लइका बाटे ओकर के बिग बिग करत तनी बीमार बाटे तब एकर जान के ना सोचे के चाही के लाग बीर के खराब करवा दी भौजैया संगे लेकिन ना लड़े खातिर चढ़ाई हलो कि गुस्सियाइल बाड़ू तो खिसियाइल बाड़ू हम काहे के खिसिया जाई आई उनकर घर में आवस जास हमारे ओकरला में कहला में का कोई बाटे ठीक नु ठीक बा मम्मी जी आ ख्याल रखिए ई ना तो एने फोन करत रही अब ई ना तो जइया तो माइये में भुला जी हम ढोक लो बढ़िया ले बबुआ जी आई बाहर निकली हाँ देते ठीक बा मम्मी जी ठीक बा ना परासा ले अरे परासावा ले ले बानी आ कनी सामानवा गड़िया पे पहुंचा दियल जाओ ठीक ना चली अथिया ले चली जा भगवान तारा के बनैले रहस माई चल कनी नु कोई छ डलू ना हां मम्मी जी परसवा में रख ले ले और असराफावा सबुनिया कुलकिन के बबुआ ले रहे जौन कतो सूटकेस में डले बड़ू हाँ। इथिया में डलू भौजी जाता नहीं ये करे में बाटे सूट हमरा के भुलाइया मत ठीक बा ना जी ना भुलाइए चली हां अभी नहीं की कहत तो चल ये भैया आइले ही ना बड़न हां बबुआ फिर से कहतनी मम्मी ले कह देम जल्दी विदाई करे कहती अभी हमारी एग्जाम बा ऐसे नहीं की जाना तो हम चलती त चल ये रक्षाबंधन मेरा और भैया आइबे ना घरम आ कनी नु कनिया हाय गहना गुड़िया गाड़ी में रखिए बढ़िया से देखिए ध्यान से ना तो गिर उड़ जाई सुती होती मत ठीक ना मम्मी जी रख देम खोल के हां एक चल चलो बाबा गाड़ी तक छोड़ दिया जाओ चलो चला तनी चला सान चला छोटी ले चल अरे चला अरे अब चला ना अंगावा चला तनी सुना जाते तो ठीक नहीं खेला जाए दे तो आइबे ना घरम काहे तर करता मन देख के क्वेश्चन तक करता जाए दे थारा के एक उपल छोड़े के मन नहीं करत कि जन काहे वैसन बुझाता नु कि हमारा से नु शरीरिया से बुझाता कि जान निकलता जाए दे तो मत करे मत रोए काहे रोत नहीं छोड़ी मत रहे जाए तारा के जानता बहुत तरह से लगाव हो गइल जाए दे तो आइबे ना करम जिंदगी भर खाती जाए तनी ऐतरे करत नहीं ठीक जा बढ़िया से जाइए ला कुछ दे नहीं किया जाए दे पैसा काहे के देत नहीं रे ना ना छोड़ दी काहे के देते रख लिए मम्मी जी देले बनी ना ठीक रख लो ठीक हाँ बस ऐजे लगाई बस सुशील भी लगा दिए जे बस आहा देखो नहीं हवा गाड़ी बंद ना भइल तरी कि या गइल शैतान दौड़ के गोबरी सम्राट देखो तो मामा गोल लगता दी मौसी ठीक बाइस ना दीदी अरे चुप रहा या तो आ गइल अब चुप रहा आ गइल मार के ओइजा ना रोल या बेजा तो रोए लगा चुप रहा चला घरे चला पूजा वो चल घरे चला माइले भेट कर माइयो तो ढेरे रोई देखी तो अरे बाप रे अरे बाबू टैचिया लेके गड़िया आगे दबा के लगा के आई पानी पी पैसा नहीं तब जाई चल अरे बाप चल चल ना तो कपर पे ले ली चल अब बढ़िया से रहू न पूजा हां दीदी ठीक अब मुंह घर दे या तो नहीं यार आ गई एकर सास एके चीज के रट भइले रहे का विदा लिया तो जाता नहीं का मच्छर बैठा रहला हम चल गया होते तो मरले एक झात हां मारब राखी मतलब राखी बाने के बाद भाई के मारब निकले के बता ठीक भाई ना दीदी हां हो हम ठीक बानी तू कैसन बाबू बता ठीक बानी सास मानत रही हां आ ना ना दा बहुत अरे मेहनत ननद रही तो एकर हिट करी हां तोरे बुचिया ठीक भाई ना हां ए मौसी अब रो ना ये तो रोवत रहे कोतरा लेके जाई हम मौसी के लिए आवे देख के माया लाग जला रे दीदी अब बचपन से खेलैले बाड़ू ओकरा के पोसले पल्ले बाबू जा तो जो हबे न करी मौसी के मौसी तो हमरा अच्छा ना लागेला बहुत याद आवेला अब की बात जाए तो हमरा के लेके चलबे नु हां चलिए अब की हली नु तारा के अतना जल्दी हमनी के विदा ना कल जी ठीक बा ना ओकर सास परेशान केले बड़ी कि जितने जल्दी ले आता इनु 10 दिन में विदाई करम के एकरे सास तनी मनी मौसी हमनी के ना समाचार ले बेसी विदाई के बात कइली एकर अरे सास पूजा
तो माने ली तो सास तोरा के बहुते माने ली लेकिन याद ना आवेला माई लेखा कोई मानी ना आई तो बात बा पूजवा हाँ हमारी याद ना पड़ला परेला भैया फोन ना करी ना हो एको वाली हमारे बारे में कहले कि भइयो के याद पड़ेला गिर गई दीदिया हर दिन गिरत रहे कनिनु मौसी के घोरा गुल बिया ना तब घर में रहे तो गोराई ना अब एजा रहे तो रोपनी सोहनी कर करिया हो जाता है नजर लगा दी ठीक बनू ठीक घूमिए ना चल घूमब ना रे सखी सहेली गई हसन त देख माई पहले ही रोवे बैठल बिया आवाज सुना चल देखा ना छौड़ी कैसन लागत ये बुझाता कि मेहरानू खानी हो गइल बिया चल बुचिया बुचिया सांझ के रोते रोज तन तन रोते तो ठीक रही क्या बका बका करला आई में खुशी से करा के छेना उन्हें पानी पिया तो मारा आई कोई बेटा लेवा हो कनिया पानी नहीं लेवा अरे ले आइबू पानी भाई रंडी कॉल लेता पानी लाई उ नहर लागो रे फोन पर कह देनी फोन में बतियावत रही हां कहनी ना खबर देत होई किया गोली ए मम्मी जी दे तानी कि पूड़ी उड़ी छाना तानी काम कर तानी त रहू तो आइलू खाली हाथ है माने सुनलुआ तो तारा पानी ना लेके आवे के चाहिए जा गमला में पानी लेके आओ गोड़ धोवा लिया काहे जे गोड़ धोई सुखा गोल बिया ना अरे तब मान ले कोई बिया तो सुखाई ना तो मोटा जाएगी काम ढेर परत रहे का बुची ना मम्मी करे के पड़त रहे तनी सास ले बतियाली है सास से कर माने ली रे माई कहते कि माने लिए मत ठीक है मान ले हमार बतिया बोले देबे जब कुछ बोलते हैं बीच में बोल देती है बोल रे सुन भाई ऐसे तेरा सास ले बतियाली है जानते इसका है जो अली पानी पिए ले कम ज्यादा पूछ रहे बहनों के 10 दिन में बबुआ जी विदाई कर देन अरे ना रे मैं ना जाई बक माई 6 महीना आइल बिया त रही 6 महीना के बाद विदा करेंगे 2 महीना कहने तब वो कहते कि 2 महीना रही अच्छा कहे दे उनकर काम हो ठीक है, माई उनकर के परिवार है तो कहियो ना लेकिन कम से कम दशहरा तक लड़की मन मेला ला देख के जाए अरे मैं मेला देख के जाई रे बिची है मौसी से त हमनी के जाइम जा मेला खैला पीला खातिर रुक टुक ना ना कुछ ना सब अपने बाटे जाता नहीं जो कनिया नु पूजवा हां कनिया जो भौजी पानी उन देते पिए के पी ले आ गोड़ हाथ धुआ ला आ जाके फ्रेश हो जा आ खाना वाना खा के लुगा बदल ला लुगा बदल के चल जे बाजार राखी किने आज जेबू सकाल चल जियस हां बक एई बार सांझ ले ना रे मैं शाम के चल जाएंगे जा ए नानी रे मौसी के गोड़ हम धोआ जो धर जाते जाते रे मैं पानी उनी पी लेते लेकिन पूजावा गोरा गल बिया कैसा रे लागत है ना मार तू रो पानी सोनी करावा के ओकरा के करिया क देले रही अरे त लड़की नैहर में रहल सन त आदमी काम धाम करबे न करेला नजर मत लागो ओकरा एकदम दुर्गा जी लेखा ओकरा मुंह लागत घर में रह के एकदम कुलसन प्यारा खाना पीन के आइल भी बिचिया हां मच्छर हल्का हां लेकिन ठीक है गहना देले बड़ा परिवार ठीक बा संसास ठीक बिया मानजान कइले बिया तन में हरल बिया मान जान कइले बिया ठीको बिया देख ल छोड़े के नइके कहत के लगले लिया के विदाई कर आजाद बच्ची अपना अपना घरे रह जा देखते बहुती हुकनो के हाल घर में हां वो कट बिस माथे छाती पुड़िया हां अच्छा ना पिया बताओ सबेरा ही एकरा पूरी छाने के त सबेरे दाल भात तरकारी बना के ध देला हां हमारा के कहत एनु के अल्लाह के करवान नहीं जा सक जब हमन के बहरिए करतन जा तू घर में ना होई एगो बहाना सीख गइल बियानु कि लइका रोता नइखे रोत नु तब कहते के रोवत लड़कोरिया के भक में कहला न के लइका के भक में लड़कोरिया जियती उहे ओकर हाल भइल बा का करबू तो चल ओकरा के पुड़िया खिया दिहल जा चल पूरा तनी हाथ परवा के अथी करसन हम आवतन तब बायना ना बाट हो के न होई रे मर मिठाई बायना में बादो में बेटा जाई आ ना दिए त टिहू के जैसन टोला में केनु कि बासी बाट तैसन त जेने बाटे के परेला इजा ई गर्मी साला जान लेके छोड़े सुना तारू हो का हो ले आवा ना पानी कबे ले पानी मांगत नहीं जुड़ाइए जी हमार त लेवल
क्या हेते गरम बाड़ी मर केतना ठीक लागता ना कि अपन बहिन के लिया के बैठा देनिया ओकन जानी खातिर राखी परब बा हमरा खातिर नहीं खे हम गावे ना जाइबे तू केकरा के राखी बने जइबू बा गंगा पके सब तो बाहर बा तो मैंने चाचा पितियन के लइका नहीं के चाचा के तो लइका फोन करता सो आइबे कि ना आइबे गांव घर के फोन करत हुई सन राखी बने खातिर काहे ना कहियसन बहिन भाई बाबा सन त ना करियसन अरे छोड़ देखो अगर जेकरा तर जाए के बनू राखी बने तो जेकरा बनवाए के उगा के लिया जाओ हां तब का अब हम हमारा राखी बनवाए के रही तो अपना बहन कम जाके लिया लेनी नो ओसे तू चल जा बोला करके ना ठीक बाटे देखो हमारा भी टाइम बा ना अभी देखो बहन के एगो लिया कहनी नु तुरंत राखी बनाई आ फिर एकरा के बड़की दीदी के पहुंचावे ले फिर ओकरा बाद सास एकर ना मानते एकरो के पहुंचावे के पड़ी ए कनिए जानी भरवा बढ़बे कोई भाई अपन परिवार हो बाकी हमार तो परिवारे नहीं खे देखो तहरा अपन ठीक बा सालों भर के परब में अपना गाँव में ना जाओ आदमी देखो बात सुनो हमार तहरा अपन भाई रहतो नहीं जानू तहरा के हम पहुंचा देती काहे ई सब कोई के बाटे परब एगो ना स्पेशल कि हमार भाई बा तो ओकर के बानी भाई होखेला सन चाहे कोई चाचा के लइका हो चाहे फुआ के लइका हो चाहे मामा के लइका हो ठीक बा मानता नहीं तो ठीक बा उनका राखी बनवाए के बताओ 2500 के भाड़ा लगा के ना आ सकेलन 2000 के गाड़ी रिजर्व करके ना आ सकेलन राव लाग जी तो खिया जाइबे काहे परला हरला पे कहीं ना कि भाई वाले बापा वाले पैसा मांग अपना तो फ्री में देवलन जा भाई लेवेलन जा काहे परल बा तब ले देवे लन जानू आई त काले मिल जाला नु देखो हम माना नहीं करत कि तू मत जा तू जा लेकिन बोला लाओ ऐसे वो लोग के बोल दो कि आके लिया जैसे खेत में भी खाद नहीं के छिटाइल सब के खाद छिटा गइल ना हम जाइबे ना करम आ देखो तनी कि कैसे परोसा बना के हम सब कोई के दे देतनी एगो तू बात समझेलू ना खिसिया जालू बात में तुम सोचल जाला ओकरा बात खिसियाई जाला सोचा तनी तो सोचो कि हमर हई काम करे के बा उ काम ना होई त बस तार माथा गरम हो जाई काहे ना होई आई लइका बीमार बाटे ई नहीं के बुझात कि जाके ओकरा का सुई दवाई करी ओकरा का हॉस्पिटल में लेके आई त रक्षाबंधन मनताटे बहिन के लिए इहे न सोचे के चाहिए तहरा कि लइका बीमार बाटे तो ओकरा के सुई दवाई करे के चाहिए कि हम नैहर जाइबू तो तबियत और खराब होई कि ना पानी एने ओने होई तो काहे हो जाता देखभाल करे वाला सब कोई बाई जाके ओकरा के फेंक के काम करे के परताटे ए जे देखे वाला केहू नहीं के बा ओने हवा बिया के भर दिन टंगे रहले भाई ना कि हिते चुके बे मुंह लड़ा चलो तड़ी भाई ना अच्छा बिया हो ए घरवा के लूरे रहन ह कि बच्चा का बिया आई बहिनी ओइसा ने भाई जा बहिनी के बेटा बेटी ओइसा ने मुंह लड़ाए वाली छोड़ असो मत जा तू ठीक नु राखी बनवावे अगला बेजई ह असो के प्रोग्राम कैंसिल बात समझ अगला बेर इहो आगे रहती जा अरे तेकर 3 बनत रहे साइत नु मगाई कह देतनी कि हम साड़ी कपड़ा लाता हम ना देम बनाई ठीक बा 50 रुपया ले लेब बगल में आ 50 रुपया दे देब ठीक बा तना नहीं के पैसा कि 1000 2000 दे दे विदाई हो अरे 500 रुपया दे दिए बहिन ऐसा हमारा भी नहीं के अपना भी ले दे ह ठीक बा लेकिन हमरो के चाही तू का राखी बरबे हमरा के हां बानिए देती तो ठीक रहे हां तो बानिए देबो शुरू में हम जान देता रखे अरे साला क्या कहब हर घर में ये डराना बा अब बहन के लिए कह तब इनकरे के विदाई कराओ अरे भाई जरा राखी बनवावे को साला खुद आके बनवाई चाहे लिया के जाई अब हम काहे के पहुँचाई या लिया लेवे जाई राखी बनावे के उनका परेशान हो कि हम बढ़िया लगता ई पूजबा झोरा ना मिल रे इहो लड़की के एगो काम और दे तनी नु करे के त 72 घंटा लगावतिया ई नहीं के देखत के कितना बाजार करे के बा पहले नंबर तो इतना बाजारी में भीड़ होखी कि क्या कहे के मिठाई के दुकान पर तो और ही भीड़ होखी कौन हम मिठाई लेम बुझाते नहीं के आवत रे दीदी मिल गई झोरा मिल गई हां का बच्चो चलबी ना बजरिया परस लेके ना जीबी परस के लेके जाई आ तू लावा के चोरी का पैसा रे रखले न बनी मोबाइले में बा हम मुँह देखाई तो रखे कितना पैसा देले रहा मिल रहे 5000 ले हो गई रहे 5000 ले हां तो सब कोई देले रहे आ तो सार से मुँह देखाई का देले रही ओ एगो अंगूठी देले रहली सोना के हां आ तोरा छोटके नाम दे नंदी कदी छोट न है हमने से अच्छा आ चोटिया में तोरा पैसा बनले रह तो नंदी ले ली तब का ले ना ले ली हां तो वो छिना छोड़े वाली भैया कोई अपन निशानी छोड़ी हन जा ए बुचिया आ कोने क दिन पर तोरा के हाड़ी छुओले रह जाए 8 दिन पर 1 महीना पर नहीं तुरंत न छुआ देली जा बुचड़ी पढ़ाई वाली बाली हां तो मम्मी जैसे काम ही ना होला सही उनकर दवाई बीरो चलेला
आ पहले दिन का बना के खियले रही पुआ पूरी की दाल भात? ना उहे पूरी खीर आ सब्जी बनैले रही जा। हाँ खाना पसंद कैले रहन जा तब का बहुते जा। आ तोर दुल्हा ठीक है बड़ा रे दीदी का ये दीदी आ जीजा फिर पियला रे अभियो ले पियला आ माने पिए वाला के याद तो छोटी तू माने गजब पूजवा बात पूछ तारी भौजैया ले बतियावे ना नभी है ना भौजैया से ना बतियावे छोड़ा देली। हाँ जब से नेहवा बड़ भइल नु तब से आदत छोड़ देले बान। हाँ, बस एगो तरुइया पियल नहीं खन छोड़ दे जाय दे रे दीदी छोड़ दीहन का करबे देख धीरे सुधरी। हाँ सब कोई तो कहेला के धीरे धीरे सुधर जान लइकिया से। हाँ माई हाँ अरे मम्मी आ तू ना चलबी अरे मौसी दे तो 500 रुपया मैं ना जाई। फराक वाला चल तोरा किन देबो जे चल आ फेरी वाला से फराक ना ले जा तनी बाजारे से किन के लेके ना रे आई। दीदी फेरी वाला से मत लेके लियो ना हम चलम ना तो 10 हमें देखी हम निमन लेके आई। भीड़िया में का करे जबे रे तोरे मन बाजार में भीड़ बा बोल तोरा के कौन मिठाई चाहिए? ना तू खूब फुसलावेली हमरा के ओ करी कहतिस के आई मौसी तो चल जी आ मौसी आगल तो तब लेकिन कहतिस पूछो कर दीदी बड़ी तोर लड़की बोले ले हाँ पढ़े ले ना रे पढ़े ले रे हां शुरुए से चंचल अच्छा है। देखते बन तारो लइका वाला की होया सब ना मारती घींच के तोरा के ढेर जीजा से चढ़ा देले बड़ा दीदीया। हाँ तो उनकरे मन साका वाला हाँ। चल मैं ये बुलाती है। आ रिंकिया करने गोली सकी क्या? अरे मैं रिंकिया गोली सा हवारती मौसी भाई नु हाँ कहत रही अपन माई के भेजस चल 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 तू ए जरा ना हम तू मामी जरा मत करई है देखत नु ओकर लइका में धरी तो खाए पानी बनाई तनु तब का खिलाओ लइका